धाम की, जहाँ जीवन मरण नहीं है। न्यू बोला, दादा के कहे है, बबलू मड़ी करिए। चलो सैर करें उस धाम की, जहाँ जीवन मरण नहीं है। वे न्यू बोले, दादा, ये राम कृष्ण हर नै मरणा पड़्या जन्म लेके, तू कह के है? न्यू बोला, वहाँ ब्रह्मा विष्णु महेश नहीं है, संशय का कोई लेश नहीं है, बैर भावना द्वेष नहीं है, वहाँ चमक नहीं है घाम की, सूरज की किरण नहीं है। चलो सैर करें उस धाम की, जहाँ जीवन मरण नहीं है। वहाँ अग्नि सा प्रकाश नहीं है, अंजल की वहाँ ख्यास नहीं है, ये धरती और आकाश नहीं है, वहाँ बस्ती नहीं है शहर गाम की, वृद्ध बाला तरुण नहीं है। चलो सैर करें उस धाम की, जहाँ जीवन मरण नहीं है। वहाँ तारागण और चंद नहीं है, विषय वासना की गंध नहीं है, ऊंच नीच मतिमंद नहीं है, वहाँ खोड़ नहीं है चाम की, कर शर धड़ चरण नहीं है। चलो सैर करें उस धाम की, जहाँ जीवन मरण नहीं है। अरे म्हारे बीमारी के सै, असल में तो जाट बामण नाई धोबी तेली मणियार छिप्पी खाती, इन तै ना लिकड़ते सां। इन तै लिकड़ जां तो हिंदू मुसलमान तै ना लिकड़ते सां। चाहिए ओ विराट। लखमी चंद होए छंद टेकणिया, जख्म जिगर के वे सेकणिया, हो कोए कोए जीव ब्रह्म देखणिया। लगी सुरती मांगे राम की, जहाँ जाति वर्ण नहीं है। चलो सैर करें उस धाम की, जहाँ जीवन मरण नहीं है। बोल सतगुरुदेव जी महाराज की जय हो। जो इस कलेश से परे है। और वो ब्रह्म कहाँ है? न्यू बोला, तेरे भीतरे है। क्यूकर देख्या जा? न्यू बोला, भीतरे बड़ के देख्या जा। भीतर क्यूकर बड़्या जा? न्यू बोला, एक ही रास्ता है, सांस जाता है, सांस के साथ भीतर बड़्या जा। के आके जाणा तो सब नै है, 84 लाख योनियां परमात्मा ने बणाई हैं और 84 लाख योनियों का वर्गीकरण संतों ने लिख्या है। बोला, 84 लाख योनि सारी न्यारी न्यारी बांट दई, 4 लाख मनुष्य प्रजाति सब तै न्यारी छांट दई, अस्थावर जंगम वनस्पति 30 लाख पर डांट दई, 9 लाख जीव कहे जल के अंदर पाने वाले, 14 लाख जीव कहे आसमान उड़ जाने वाले, 27 लाख कीट कृमि कहे दुनिया में बताने वाले। या इस तरियां बणे लाख 84। ये संतों का बयान सुणा द्यूं, सुणो तो ब्रह्म का ज्ञान। इतने अवसरों के बाद या आदम दे चोला मिलता है, या मिले सै बारी, मौका मिलता है। इसमें दो दरवाजे हैं, एक दरवाजा मोक्ष की तरफ खुल जाता है, आवागमन से छुटकारा हो जाता है, एक दरवाजा वापिस लाख 84 की तरफ खुल जाता है। आदमी की मर्जी, चाहे उसने खोल ले, चाहे उसने खोल ले। अर ना तो आके बहुत चले गए। बोला, 56 करोड़ यादव वंशी आपस में कट के मर गए, मेर तेर ना रही कुटुम की, आपस में जुट के मर गए, कुछ भाजे कुछ जल में डूबे, कुछ रण में डट के मर गए, लगा समाधि तुरिया पद की, रोहणी सूं छट के मर गए। दई रोमती छोड़ गोपनी, खुद कृष्ण भगवान मर गया। हाँ। नीति निपुण भगत कृष्ण का, विदुर छोड़ के अन मर गया। अर भाई कसूती कमेटी सै, धमका धमका चंदा करे है, कति करड़े बोल बोल लिए हैं। हाँ, लाड में और धमकाई गयो, लाड इतना सै आपस में, न्यू हंगा करके न्यू कहते हैं, इतने काका तने बोलने पड़ेंगे, बुलवा के मानना, कमेटी की भी ताली बजा दे। बहुत बढ़िया तरीका, लाड का लाड पूरा चंदा कर दिया है। देख ले, भगवान सभी दानी सज्जनों का दिन दोगुनी रात चौगुनी आपकी उन्नति हो। धन्यवाद। भजन पर फड़ाक देणी आ जाओ। माणस मरया, उसका प्यारा आदमी था, न्यू बोल्या, भाई यो कड़े गया मर के, कड़े गया? कोई ना बोल्या। एक बाबा बैठा था, न्यू बोल्या, आज मैं बता दूंगा के बूझे है। न्यू बोल्या, बाबा यो मर गया, यो कड़े गया? न्यू बोल्या, उड़े गया जड़े जन्म लिए पहल्यां था। हाँ बाबा, जन्म लिए पहल्यां कड़े था? न्यू बोल्या, जड़े मर के गया। न्यू बोल्या, बाबा जगह कुण सी सै? न्यू बोल्या, बहम की दवाई नहीं होया करती भाई। एक बात को, इस भजन को गौर से सुनना, क्या लिखा है। ए रे लोगो, कित तै आए, कित जांगे। वा जगह ढूंढ ली, पाई ना। या दुनिया आवागमन मन कह सै, या बात समझ में आई ना। कित तै आए, कित जांगे वा, जगह ढूंढ ली पाई ना। ये दुनिया वा, बात समझ में, ओ, कित तै आए, कित जांगे वा, जगह ढूंढ ली पाई ना। अरे दुनिया वा, गमन के, बात समझ में आई ना। संत की तो बात छोड़ दो, संत इक्वल भगवान, परमात्मा में अर संत में अंतर नहीं होता, पर म्हारे कवियां ने भी कसर ना छोड़ी है। संत तो संत ही है, उसका तो कहना ही क्या है, पर कवियां ने भी बोल्या बेअंत बताया संतों ने, बोल्या लेख छोड़ दिए नीचे, संत और आगे अनुभव है उनका। तो दुनिया न्यू कह सै, पहले बीज आया अक पेड़? बोल्या मुर्गी आई अक अंडा? इस कली को दादागी को सुणना, अनपढ़ आदमी की कविता है। वो न्यू कह सै, सारी सृष्टि बीज से ही रची गई है। बोल्या बाबा, जीव क्यां में हो सै? जीव और आत्मा का सवाल आता है, घणे संत न्यू कहें एक ए सै या, कई न्यू कहें भाई एक कोन्या, दो सै ये। न्यू बोल्या बाबा, जीव क्यां में हो सै? न्यू बोल्या जीव होता है बीज में। सुण भाई, हर एक बीज में ही जीव है। वो गेहूं के, सरसम के, जौ के दाणे ठा ल्या, न्यू बोल्या बाबा, यो बीज सै, इसमें जीव कड़े सै? न्यू बोल्या इसमें सै, पर सुषुप्त अवस्था में है। इसने बो दे, उतना पाणी, उतनी गर्मी मिलेगी नी, टक दे सी सुषुप्त से चेतन हो जाएगा। वो धोळा धोळा लिकड़्या होगा, म्हारे बूढ़े न्यू कहेंगे जड़िया हो गया। जड़िया के हो गया? जीव सुषुप्त था, चेतन हो गया। चेतन होकर वापिस पौधा बन जाएगा, अपने अंदर से अपने जैसे हजारों बीज फेर उगल देगा। यही प्रक्रिया 84 लाख योनियों में सतत रूप से चलती रहती है। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। जीव का बीज जीव में होता। अरे जीव का बीज जीव में होता। जीव में बोया जाता है। जीव जीव का पिता बने और जीव जीव की माता है। जीव जीव से प्रेम करे और जीव जीव को खाता है। जीव जीव से निर्मित होके पता नहीं कहाँ जाता है। जीव जीव से निर्मित हो पता नहीं कहाँ जाता है। वो तो निराकार की गलती। वो निराकार की के गलती। उन अपनी शक्ल बनाई ना। दुनिया वा गमन कहे, बात समझ में ओ। कित ते आए, कित जांगे, ढूंढ ली पाई ना। दुनिया वा गमन कहे, बात समझ में आई ना। और जो मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। जीव का बीज जीव में होता, जो जीव में बोया जाता है। Our new देख लो, हथणी ने वंश बधाणा है तो हाथी से ही मेल करना पड़ेगा, अदरवाइज संतान नहीं होगी, कित्ते धक्के खाए जाओ। गधे ने वंश बढ़ाणा है तो गधी से मेल करना पड़ेगा, और कित्ते करें जाओ, संतान उत्पत्ति नहीं होगी। जीव का बीज जीव में होता, जीव में बोया जाता है। वो जीव जीव का पिता बने, फिर जीव जीव की माता है। जीव जीव से प्रेम करे और जीव जीव को खाता है, और जीव जीव से निर्मित होकर फिर पता नहीं कहाँ जाता है। वो निराकारों की के गलती, उन्हें अपनी ये शक्ल बनाई ना, और दुनिया आवागमन के म्हारे बात समझ में आई ना। न्यू बोल्या, बाबा, म्हां का के लिकड़्या है? न्यू बोल्या, वायु तत्व लिकड़ गया, आकाश तत्व लिकड़ गया, पृथ्वी तत्व यो पड़्या रह गया। न्यू बोल्या, यो शरीर? न्यू बोल्या, माटी का ही बना राख्या है। इसी माटी कड़े सै? न्यू बोल्या, माँ के गर्भ में है। माँ के गर्भ में कैसे जीव तैयार होता है, कैसे उसके अंदर की प्रोग्रामिंग डाली जाती है। दूसरी कली में क्या कहा है? जय हो। गर्भ गुफा में धरणी धरती। गर्भ गुफा में धरणी धरती। तन मिट्टी से बना दिया। तीन पाँच का ताणा तण के तन का तंबू तना दिया। यातायात लगी तंबू में, अक्षर अक्षर गिणा दिया। लाख 84 भेज दिया यो सारा झगड़ा सुणा दिया। लाख 84 भेज दिया यो सारा झगड़ा सुणा दिया। फिर रात दिना फिर मार्या मार्या। रात दिना फिर मार्या मार्या। होती मन की चाही ना। दुनिया वा गमन कहे बात समझ में। कित तै आए कित जांगे वा, अरे जगह ढूंढ नी पाई ना। दुनिया आवागमन कहे बात समझ में आई ना। ओ ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ओ ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ओ ये दुनिया, ये महफिल, ओ मेरे काम की नहीं, ओ मेरे काम की नहीं। ओ ये दुनिया, ओ ये महफिल, ओ मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। सम्मानित ब्रजेश प्रधान जी, 500 रुपये पहले, 500 रुपये का पुरस्कार और देते हैं। बार बार धन्यवाद। और प्रधान जी 100 रुपये का और 100-100, 200-200 रुपये इनाम दिया, सभी का बार बार धन्यवाद है। धन्यवाद, धन्यवाद। हाँ। ओए। संतों का जो ज्ञान है, गरीबदास जी का जो ज्ञान है, गीता भी उससे बाहर नहीं है, गीता में भी वही बात कही है। जिसने गीता को सुण्या है, गीता को पढ़्या है, तीसरी कली गीता पे ही है। दादा ने कहा, मरे पाछे भी रांद ना कटती है। कोनी सो कह नहीं सै, हे राम मन्नै ठा ले, कटे रांद नहीं, कटेगी रांद। जी लिकड़ै है, यो के लिकड़ै है, सूक्ष्म शरीर साथ ही निकलता है, मन, बुद्धि, चित्त, अहंकार। जिसा तू ईब है, ज्यों का त्यों, कुछ भी नहीं बदलता है। जिसा है न्यू का न्यू लिकड़ गया। जितनी वासनाएं हैं उनको भोगने के लिए फेर खोड़ धर ली। उड़े तै कहानी फेर शुरू होगी, फेर खोड़ धर ली। तीसरी कली जो गीता पर आधारित है, के कहे? उस मालिक ने पौधा लाया। उस मालिक ने पौधा लाया। बिन ही मूल डाल का। उसके ऊपर पक्षी बैठा, भय ना कति काल का। बिना परां के भरे उडारी, बंधन तोड़ जाल का। मरण जीण में आता कोन्या, जल पी रहा अमरताल का। मरण जीण में आता कोन्या, पी रहा अमरताल का। होणी ने रे, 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 होणी ने बलवान कहे सै। होणी ने बलवान कहे सै। वाह, थप्पड़ भरणी थ्याई ना। दुनिया आवागमन कहे बात समझ में। कित तै आए कित जांगे वा, जगह ढूंढ नी समझ में आई ना। ओ सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। ओ सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। ओ मेरे मन की, ऐसी क्या मन की सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। ये छोटा बेटा है, 100 रुपए का इनाम दिया, भगवान इसकी लंबी उम्र हो। बार बार धन्यवाद, धन्यवाद। चौथे नंबर पे दादा का एक भजन है, जड़ चेतन ब्रह्म गुल रूह में आनंद प्रकाश तू ही है। इसकी चौथी कली का तोड़ है, न्यू बोला झगड़ा है मैं और तू का, अर ना तो सबके पास तू ही है। चौथी कली में कह है। एक पलक मां रचे सृष्टि, एक पलक मां रचे सृष्टि, पल में परले होती है। घणे न्यू कह, न्यू बोल्या रे, इतनी आत्मा बधगी भाई, इतने माणस न्यू बध्या करैं कदे, इतनी जनसंख्या होगी? बोले 800 करोड़ हो गए। मखा पाछे सी कोरोना नहीं आ रही थी। अब बटेऊ आगै तो केले भी लाठियां तै पकड़े हैं, बीमारी दूर हो ले, धोरै मत आइए, बीमारी लावेगा, दूर हो जा। थोड़ा हमारे रेस पै पाँव और दे दे है, तो माणस माणस नहीं पावै। आड़ै हाथी, घोड़े, ऊँट और कोई ना मरै था, उसमें माणस माणस मरै थे। थोड़ा हर रेस पै पाँ दे दे, तो आड़ै माणस माणस नहीं होते ना, मुश्किल भी के है। एक पलक मां रचे सृष्टि, एक पलक मां रचे सृष्टि, पल में परले होती है। सृष्टि नाथ निरंजन की सदा अटल चमकती ज्योति है। पल में पहाड़ का चूरा कर दे, पल में सच्चा मोती है। पल में जल थल एक करे, क्यों दुनिया झगड़े जोती है। पल में जल थल एक करे, क्यों दुनिया झगड़े जोती है। अरे पल में जल थल एक करे, क्यों दुनिया झगड़े जोती है। दादा लखमी चंद। अरे, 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 अरे। दादा लखमी चंद। फिरे टोहते। लखमी चंद भी फिरे टोहते। फिर बैम की मिली दवाई ना। दुनिया आवागमन कहे, बात समझ में आई ना। कित तै आए, कित जांगे ना, जगह ढूंढ ली पाई ना। दुनिया आवागमन कहे, बात समझ में आई।